त जय जोहार संगवारी मन, मोर नाव हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, मैं एक बार फिर से आ गए हूँ नैला दुर्गा पंडाल 2025 म। और देख सकत हो मोर पीछे म नैला दुर्गा पंडाल, ये पूरा तरीका से बन चुके हे और बहुत ही सुंदर दिखत हे, जैसे मैं देख पात हूँ। लगातार दर्शन के भी कार्य चलत हवय, देख सकत हो दूर दूर से लोग मन आए हवय देखे बर। त सारा कुछ आप मन ला दिखाहाँ, बस आप वीडियो म बने रहा और वीडियो अच्छा लगही त वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर दहा। चला फिर शुरू करथन वीडियो ला। त संगवारी मन, देख सकत हव, मैं ठीक सामने म खड़े हूँ दुर्गा पंडाल के अभी, और देख सकत हव लगातार दर्शन करत हे लोग मन। और जहाँ तक एकर हाइट वगैरह 150 फीट हवय, और देख सकत हव बहुत ही सुंदर हे। और म्यांमार श्वेत मंदिर के हिसाब से बने हे, तो ओकरे बर ज़्यादा एमा एहे वगैरह नहीं करे गे। देख सकत हव सफ़ेदे सफ़ेद ज़्यादा दिखत हवय, और ऊपर म झंडा देख सकत हव का शानदार लहरात हे। तब चला अब आप मन ला अंदर लेके चलथन और अंदर के खूबसूरती वगैरह दिखाथन। तो संगवारी मन, देख सकत हव, ये हवय एंट्री गेट, और देख सकत हव लगातार दर्शन के लिए आत जात हवय। यहाँ पर आप मन ला नारियल वगैरह भी मिल जही, साथ ही साथ देख सकत हव लकी ड्रा वगैरह, टिकट वगैरह भी कटवाहा तो कटवा सकत हव। देख सकत हव इतना सारा इनाम वगैरह हवय। तो चला फिर हमन भी अंदर चलथन और दिखाथन फिर आप मन ला। तो संगवारी मन, फाइनली हमन आ गए हैं दुर्गा पंडाल के अंदर म, और देख सकत हव का शानदार सजावट किए गए हे पंडाल के छत ला। चला एक बार अच्छा से एकर वीडियो दिखाथन, फिर आगे के बारे में और बात करबो। और मूर्ति वगैरह भी बहुत ही सुंदर सजावट हे, माँ के मूर्ति म बहुत बड़ा हे, तोला भी आप मन ला दिखाबो। तो संगवारी मन, देख सकत हव पंडाल के भीतर म का सजावट किए गए, शानदार देख सकत हव। और एती बर झूमर वगैरह भी लगाए गए हवय। और ये बीच म देख सकत हव मूर्ति वगैरह भी हे, बीच बीच म फोटो वगैरह भी हे भगवान मन के। और का शानदार सजावट दिखत हवय। और लाइट वगैरह के भी व्यवस्था देख सकत हव, पूरा लाइट वगैरह लगाए गए हे, जे हा नाइट म जल के और भी अच्छा दिखही आप मन ला, अगर रात के आहा त। बाकी दिन के भी खूबसूरती कोई कम नहीं है, बहुत ही सुंदर दिखत हे मन। तो संगवारी मन, देख सकत हव माता जी की मूर्ति कितना शानदार दिखत हवय, और ओकर साथ साथ हाइट भी बहुत बड़े हवय, देख सकत हव बहुत ही ऊंचा हवय। और देख सकत हव दर्शक मन भी आज पूरा देखे बर आए हवय और आगे भी और आ जाही। काबर वो हिसाब से मूर्ति भी बने, देख सकत हव बहुत सुंदर। अगल बगल में देख सकत हव अउ भी मूर्ति हवय, देख सकत हव एती भी छोटे छोटे मूर्ति हवय, मगर मेन मूर्ति ये हर हवय। और देख सकत हव साथ में माता जी के वाहन वगैरह भी है, शेर वगैरह देख सकत हव। और जो हाथ में हथियार रहिथे, शस्त्र वगैरह ओकर, वो सब भी गदा वगैरह रखे हे माता जी ह। और जो स्टेज के सजावट हे संगी मन, वो देख सकत हव पूरा ऐसे लगे जैसे हीरा जवाहरात से जड़े हो। बहुत ही सुंदर ये बार के नैला के पंडाल और सजावट होए हवय। तो संगवारी मन, अब हमन बाहर आ गए हन अंदर ला देख के, और जैसा कि आप मन ला दिखाए हों, देखे तो हव बहुत ही सुंदर मूर्ति और सजावट भी बहुत शानदार होए हे। और पर्सनली मोला पिछले बार से भी ज़्यादा अच्छा लगिस हे ये बार के सजावट वगैरह, और मूर्ति वगैरह भी शानदार हे। और बाहर भी देख सकत हव बहुत ही अच्छा बने हे, तो आप मन भी आवा और एकर नज़ारा वगैरह लेवा। चला, ये ब्लॉग में इतना ही, मिलथन अगले नवा ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय दुर्गे माँ।